देखो ना सुबेरे के 6 बज गए हमरा सुबेरे सुबेरे चाय खोजेला आइयो अभी ले सुतल भी है घर फोन करके। बहू ए बहू अभी ले सुता रही का रही और सुबेरे के 6 बज गए अभी ले चाय ना बनैलस आ काम तोहर बाप करिहां तोरा खातिर नौकर एजे भेजले बड़न। बहू अरे ये तो सुबह के 6 बज गए। रुकी मम्मी जी हम नाश्ता बना के लिए आवत नहीं। अरे ये तो सुबह के 9 बज गए अभी तक ले चाय ना आई। मम्मी ए मम्मी चाय बन गल त लेके आवा। अरे बेटा तू अभी जग गइलू सुबेरे कभी 9 बजता तू सुता हम चाहे ओकरा से मंगाव तनी। बहू ए बहू कहां बाड़े रे चाय लेके आ तो जल्दी 2 कप। अभी लेके आओ तनी मम्मी जी। वाह मम्मी भाभी कितना सुंदर चाय बनैले बाड़ी। अरे तो जानत नहीं किस हमरे डरे चाहवा हुआ अच्छा बनाइए देले बिया बहुत अच्छा लागता। पी पी। अरे मम्मी भीजल तली तो बेड पर रख देंगे। कोनो बात नहीं के बेटी तू जा सहेली के जाए करलन तू जा जा हम डाल देतनी। अरे तो सखी के फोन आ गई। हाँ सखी ठीक बाड़ू नो। हाँ हमू ठीके बानी। अरे हाँ हम तो जरूर आएम तेरा शादी के सालगिरह में। ठीक बा हम जरूर आएम। ठीक बा रुका मम्मी जी से कह के शादी के सालगिरह में चल जाए। ए मम्मी जी आज हमार सखी फोन करे रहिया उनका शादी के सालगिरह बा त हमरा के बोलैलिया हम जाई का जाए के कहतारू आ घर के काम होइल सब करे बा काम तार बाप करिहां चल के घर के काम कर चल। बेटी से दवाई मंगी दवाई लिया के ना देहलस पूरा दर्द से देह फाटता। ए माई बेटी कहाँ जाता रू? ए माई जाते नहीं अपना सहेली की यहाँ देखो ना लेट हो गइल बा। ए माई त बुखार आइल बा का? ए बेटी तनी दवाई लिया दो ना हमरा के। ए माई तू केहू से दवाई मांग के खा लिया हम जाते नहीं लेट हो गइल बा। ठीक बा जा। मम्मी जी हमारा घर से फोन आई रहला हमरा नहिया जाए के बा। जा बहुत। अरे मम्मी जी रहो का जोर से बुखार बाटे। मम्मी जी हम बुखार के दवाई रखले बनी अबे लेके आओ तनी। अरे बहू तू नैहर जात रहलू तू जा अपना नैहर हम के उसे दवाई मंगा ले। मम्मी जी आज अपना नैहर ना जाए तो कुछ बिगड़ ना जाए और अगर कुछ हो जाए तो हम अपने आप के माफ ना करें। रुकी अबे हम आओ तनी। उठी मम्मी जी दवाई खा ली। ठीक ले मम्मी जी। तो बस उठी मम्मी जी अबे हम आओ तनी। बहू हम
तारे के कितना सतावत रहने है, कितना मारत रहने है, गरियात रहने है, दुत्कारत भी रहने है। इतना तू हमार सब सुन के भी हमरे के सेवा तू करता रू। हमार बेटी आज ये हालत में छोड़ के चल गई भी अपना सहेली के घर। हम तारे के बहू ना अपन बेटी बना के रखे। मम्मी जी हमरा से माफी मांग के हमरा के पाप के भागी मत बनाई। तो फर्ज बा के राउर सेवा करी, उहे हम अपन फर्ज निभावतनी। बहू ना आज के बाद से तू हमार बेटी बन के रहबू। मम्मी जी रउआ सूती अबे दवा खैनी है। ठीक बा बेटी सूती। भोजपुरिया भाई लोग भाई देखी हमनी की वीडियो बनौनी है सन जौन की पूर्ण रूप से पारिवारिक बा। जे तरह इस समाज में भी देखल जा रहा बा कि जे तरह मान ली कि अपना बेटी के सास लोग जानता लोग ओकरा से माने हे दृष्टि से अपना बहू के लोग जानता ये तरह के करे के ना चाहिए। जे तरह रुआ अपना बेटी के प्यार दुलार देत रहल बानी वही तरह अपना पतोह के भी प्यार दुलार देम तो कोनो प्रकार के झंझट, कोनो प्रकार के द्वेष, कोनो प्रकार के झगड़ा होबे ना करी। तो अगर झगड़ा से रुआ बचे के चाहतनी तो जे तरह अपना बेटी के प्यार करतनी, जे तरह अपना बेटी के जानतनी वही तरह अपना पतोह के भी जानी। तो कोनो प्रकार के रुआ घर में कलह ना होई। हमनी के बनावे के मेन मकसद ये रहला। जय जवान जय भीम।